जय छत्तीसगढ़ संगवारी हो, जम्मो संगवारी मन कैसे हा, स्वस्थ हा, मस्त हा, तेला कमेंट करके जरूर बता। तो संगवारी हो, आज 21 दिसंबर को आज मतलब हम बिलासपुर में मतलब बोलते आवास के फॉर्म भराथे कहिके, त हमन भी जाथन आवास के फॉर्म भराए ला। पहले चॉइस सेंटर जाबोन, चॉइस सेंटर से पहले हमन ले लेबोन कि का का हे फॉर्म में, तेला आप मन ला बताहूँ। अउ जेन मन देखत हो ये वीडियो ल मैं शाम तक अपलोड कर दूहूँ, आप मन में चल दिहे जे बिलासपुर के हो अति मन हा। तो चला, आधार कार्ड, राशन कार्ड अउ बैंक खाता, पासबुक, ये सब लगत हे, मतलब ये सब तो लगबेच करथे ना, कंपलसरी हे। तो चला संगवारी हो, बिस्कार बांधहूँ अउ वहीं चल के, हाँ पकड़े हाँ, चला चलथन, ठीक है। त संगवारी हो, देख सकत हे, यहाँ काउंटर बने बने हवय हर साइड। कितना भीड़ हवय। घर आ गे हव, काकि देखे हो, बहुत ज़्यादा ही भीड़ है वहाँ, बहुत ज़्यादा। पूछ बता नहीं सकूँ आप मन ला मैं हवा। त संगवारी हो, देख सकत हो, मोर बुआ राहेल दिसे अभी। मैं ना, मतलब, नान कर रहे हूँ ना, तभे के खाए हूँ राहेल, अउ अभी खाए नहीं रहे हूँ। त मोर बुआ अपन घर ले तोड़ के ला के, देख सकत हो, राहेल दिसे, अउ एदे दिसे सेमी, आज सेमी के सब्जी रांधबोन, ओकर घर के हवय। त चला, ठीक है। त संगवारी हो, देख सकत ह, मोर पापा अभी गाजर ला लीछत हेवय, गाजर एदे, गाजर के हमन हलवा बनाबोन। एदे मम्मी भाजी काटत हे, मुरई भाजी। हाँ, मस्त खलखल ले गिरिस हे। अउ संगवारी हो, मैं एती खाना बनात हव, देख सकत हव, एती भात बैठे हे, एती आलू ला मैं ह भूंजत हव, आलू अउ मैं ह सेमी के सब्जी बनाहूँ, ठीक है। देख मन गाजर के हलवा खाबोन, त अपन बने रहिहा ब्लॉग में मोर लास्ट तक संगवारी हो, ठीक है। मोर पूरा वीडियो ला फुल देखे करा संगवारी हो, त आप मन ला मोर वीडियो पूरा समझ आही, अउ थोकन मया दुलार बनाए रखा, ठीक है। मोर सपोर्ट करा संगवारी हो, प्लीज। पापा, आलू भुंजाही त सेमी ल डालहूँ ना। मीठा हे गाजर ह। तो फिर ना गाजर के फिर हलवा बना। हाँ। मस्त दूध डाल के बनाए, बढ़िया काजू किशमिश डाल के, तब एखर टेस्ट आही ना, तब बहुत अच्छा लगे बेटा। हाँ। तब समझ आही कि मतलब पापा कैसे बनाइस। हाँ। सब मैं बनात हव अपन लिए रोटी अउ मूली लाइस हे पापा, मूली अउ गाजर, त मैं मूली गाजर ल घिस के, धनिया पत्ती, थोड़ा सा मेथी, थोड़ा सा मतलब बारीक प्याज अउ मिर्ची काट के मैं अभी मूली के पराठा बनात हव। एदे एला मिक्स कर देथव, नमक डाले हव काहे के लिए। अरे तो देखते मूली पराठा बनही। अउ देख सकत हव गाजर के हलवा, ये कैसे दिखत हे दद्दा, अजीब टाइप के देखते। तो चला संगवारी हो, मैं एला बना लेथव, ओकर बाद फिर आप मन से मिलथव।